आमर बढ़ल बेकरारी कि गरम रहे खाके मुर्ग मुसलम बलमुआ के बलम बलमुआ के बलम बलमुआ के बलम बलमुआ के बलम नहीं के चाहिए और कुछ नहीं, ज्यादा कुछ ना बुझल। हेलो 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 चलिए बहुत सुंदर लग, थोड़ा सा और लेवल बढ़ा दे कि तेज सुनाओ सब कोई के। बजा दी बजा दी हमारी बेटी बेटी है अनुपमा बेटी है हमारा बेटा सौभाग्य से होला, बेटी भाग से होला। तू बेटा होला है अजीत बहन है हमारी बेटी है वो ना वो गलती अच्छा मुखिया जी के तरफ से मुखिया जी के ने बने यहाँ के मुखिया जी पाँच गाना गाई बड़ी अच्छा लगा दिहला दरदिया सही दोनों तरफ रगड़ी ले लेके बरो बोले के सीखले मानी थे अभी एहू से धांसू गाना हमारा आइल बा बलमुआ के बल मैं झंडा मेला में गर्दा का बार देले बगान अब तेल लगा दी सरसों के तो हर दर्द मिटा दी काल परसों के एंजॉय करी सब गाना हो गर्दा गर्दा गाना बाबी सब गाना गाइबे भग मुखड़ा आ बलमुआ के बलम गाई आ जितना भी हमार गर्जीवन वाली सब के जैसे पैर छू के प्रणाम बा। और अगलो साल हम आई रही लेकिन इतना ना अगला साल बारिश होत रहे न कि चल गई ढेर कचर पचर पूरा हो गई रहे पानी नहीं लाग गई रहे तो चल गई। ए साल ऐनी कहनी ना जाता नहीं अजीत भैया के घर आज गाइए के आया वैसे आज इंतजार करनी अब बड़ी अच्छा लगता है सभी कोई गावला मजा आई सुन के ऊपर से बैठ के सुनत रहनी हम सोचनी अब एगो दूगो हम नायिका में गाई हमनी के मुंह से नायके शोभेला तनी कोट दे दे हम वाह वाह अभी गाना आइल बहुत सुंदर आइलू हक के मैरेज डोलता कमर डैमेज देख के तो हर ब्यूटी हमर ब्रेन हो जाता है मैच का कही कितना सैया आ पहले बमोर सजैया आ धून दिहले देह जैसे लागेला रजैया आ छील दिहले देहिया मुसलम बलमुआ के बलम बलमुआ के बलम। आज हम अपना घरे बनी तो हम उहे गाना गायब जो सब कोई के अच्छा लगे तो ढेर गाना बा हम जो सुनहु लायक नहीं खे आ ढेर सुनहु लायक बा तो उ सब ऑर्केस्ट्रा बारात में बाजेला सब कोई सुनत हुई सब गाना गाइले हमला जाए के का बा
छील दो तब सब लोग जाना था कोई से बाकी बा एजा कोई नहीं के कह सकत बूढ़ जवान लइका से आन के नहीं की सुने इहो गा दे कि आज भर ढील द आ ढोढ़ी जनी छील द भैया गावतन तो कोनो दिक्कत नहीं आ देखिए अभियंता जी के तरफ से 500 रुपया मिले लगा यहाँ के सबसे ज्यादा गानवा के हिट को देहन स्टेज पर अपना गा के सबसे ज्यादा गानवा के यहाँ के गईनी और ज्यादा हिट हो गई ब्लास्ट हो गई दे दी हेने ले हेने बनी ना नहीं नहीं सभी मिले ला देखिए अभी अभियंता जी के तरफ से खाली 500 का नोट मिला था धैले बानी वहाँ के घर से सूटकेस में पैसा लेके आइल बानी आज स्पेशल लुटाई खातिर कि थाकल बा मिजाज जानी हौला फील द लेकिन ऐसे पहले हम गाए कि आइलू हक के मैरिज डोलता कमर डैमेज आ देख के तो हर ब्यूटी हमर ब्रेन हो जाता है मैच कि का कही कितना सैया आ कइले बा मोर सजैया कि धुन दिहले देह जैसे लागेला रजैया आ छील दिहले देहिया मुसलम बलमुआ के बलम ई ऐसा गाना बा कि म्यूजिक पर गाए में बहुत ज्यादा दिक्कत होई हम हबर गा दे म्यूजिक खाली बाजे बुझाइबो ना करे लेकिन तनी ये पंच लेना ले ली कि थोड़ा सा बलमुआ के बलम का कहीं कितना सैया पहले बामर सजैया धुन दिहले देह जैसे लागेला रजैया छील दिहले देहिया मुसलम बलमुआ के बलम बाबू साहब मुखिया भेलगू बाबा है 500 भेलगू बाबा का गोल लगा भेलगू बाबा फिर एगो नंबर मिलल अभियंता जी के तरफ से देखिए आए का कहता और देखिए अजीत भैया के तरफ से एगो हम रक्षाबंधन के दिन अजीत भैया के राखी बननी स्टेज पर ओजा अभियंता जी भी रहे ढेरे पैसा मिलल हो हमारा यहाँ के तरफ से अभियंता जी के तरफ से और वो वीडियो इतना ज्यादा वायरल भइल बा कि मजा आ गई देख के इंस्टाग्राम पे 6 लाख गइल बा हमारा इंस्टा पे आ ढेरे पैसा यहाँ के राखी बनले रहनी होती हम कहने कि लोग के मन के गंदगी दूर हो गई कोई बा ए लाइन में जे बहन मानत है ना तो कहाँ कोई पैदा ले माने वाला और कैसे भाव बा खत्म कर देनी और अंतरा गाना के बाद हमेशा तो आदमी सब गाना गाते लेकिन सोचने नया गाना ट्रेंड करता बम फर बाजता तनी एगो अंतरो गा दे यूट्यूबर भाई लोग खातिर ना तो सब गाना तो चढ़बे करेला और कैसे अंतरा के भाव बा कि घूंघटा उठावते ही से जिया पर गाड़ी लड़ल हो गई हम पानी पानी ऐसन रफ्तार बढ़ल तनी कड देहल कर
हाँ हेलो हेलो कि घुंघटा उठावते ही से जिया को गाड़ी लड़ल आ हो गई हम पानी पानी ऐसन रफ्तार बढ़ल कि सचहू में बोले रंगदार बड़ो मरदा आ रातों दिन से जब उड़ा देले बागरदा ई चीज म्यूजिक पर ले ली यही से पहले बता देनी ये बड़ी दिक्कत होला म्यूजिक पर गाने कि सचहू में बोले रंगदार बड़ो मरदा रात दिन से जब उड़ा देले बागरदा जब धैले या कवारी मोर बढ़ल बेकरारी जब धैले या कवारी मोर बढ़ल बेकरारी रोकी रोकी चमेली जी आ गई है ना हम हमरा बुझात हम बहुत अकेले बानी स्टेज पे रोक जाई त नहीं धके आ जाई बैग धो दो कोई ना छुई आओ तनी हमरा साथे आज तू झूम लो हम अकेले गाओ तनी हम मन लागता है ने अब हो हां लुटा दी पहले हेलो इनकर इंतजार करता नहीं पैसा लुटा देबे ई लास्ट अंतरा गाओ तनी ये गाना के हां कि जब हेलो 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 आई हेलो हेलो हां हेलो हेलो ओ हेने आवा कि जब धैले कबारी आमर बढ़ल बेकरारी कि गरम रहे खाके मुर्ग मुसलम बलमुआ के बलम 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 ऐलू हवा के मेरे डोलता कमर डैमेज ऐलू हवा के मेरे डोलता कमर डैमेज बाप हो बाप भाई इनकरे के देख के पैसा आइल का एकरा पहले कहां रहने यू माई की गरम रहे खाके मुर्ग मुसलम बलमुआ के बलम बलमुआ के बलम बलमुआ के बलम बलमुआ के बलम की घर में छिपकली जैसे छिपके दीवार से सही चिपक जा तू अपन भतार से ढेर दिन पयलू हर हर सरकार से हर हिक मजा द तू अपन भतार से ए सुनी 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 अच्छा हरे राम बाबा के नगरी से बसंत भैया के तरफ से ढेर ढेर आशीर्वाद बा तनी एगो माइक दी तो अभियंता जी के ना की गाना एगो मुखड़ा हुआ अच्छा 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 कि घर में छिपकली जैसे छिपके दीवार से ओ सही चिपक जा तू अपना भतार से दादरा म्यूजिक डब्लू भैया के तरफ से ढेर आशीर्वाद आइल विकास बिहारी जी के भी तरफ से ढेर आशीर्वाद आइल यूट्यूब चलावता नहीं वहाँ के ऐनी है ना पहले ही हमरा के पैसा दिले रहे कि आज भर ढीर द ढोढ जन छीर द अकल बा मिजाज जन हौवा लकीर द
जी यानी हमरो पापा जी के तरफ से ढेरे आशीर्वाद बा, प्रणाम। और अनुपमा जी आ गई बनी, अभी एजा 2 गोला 4 गोला सब हुई, ठीक बा, अभी एजा सब हुई। अब बीकू जी के भी बोला ली, ठीक लगे। हाँ हम गाओ थे, ओकरा बाद से बोला एगो गाना गा लेते नु, ओकरा बाद ना आप लोग को गाने के लिए बोले हैं हम। ठीक है बा, कोनो दिक्कत नहीं है, बोला दी। आज हम गाली साथे झगड़ा करे, हम आपके बदले हम भी झगड़ा करेंगे। हाँ इहो के गाई, इहो के आज उठो। हाँ गाओ तो आओ हो, एगो सोहर गा लेते नहीं, एगो मुखड़ा एगो अंतर, ओकरा बाद से हेलो।